छत्तीसगढ़ म विधानसभा चुनाव बर अब उल्टी गिनती शुरू हो गे हे। विधायक बर दावेदार मन के सक्रियता लगातार बाढ़त जावत हे। नेता मन के सक्रियता धीरे-धीरे गुटबाजी म बदलत दिखत हे। एखर ताजा उदाहरण रविवार के खम्हरिया के गायत्री मंदिर म आयोजित किसान कांग्रेस के बइठक म देखे ल मिलिस। बइठक म ब्लॉक प्रभारी सहित कई जिम्मेदार नेता मन नदारद दिखिन। बइठक ल संबोधित करत मुख्य वक्ता कांग्रेस कमेटी के जिला अध्यक्ष विजय केसरवानी ह कहिस के कांग्रेस पार्टी के इतिहास, बलिदान अउ शहीद मन के पार्टी के संदेश ल लेके गांव-गांव तक हर कार्यकर्ता मन ल ले जाए जाही। 26 जनवरी ले जिला म हाथ जोड़ो यात्रा के शुरुआत होवत हे, जेमा कांग्रेस कार्यकर्ता मन 2 महीना गांव म हर बूथ म जाके कांग्रेस सरकार के महत्वाकांक्षी योजना ल बतावत हाथ जोड़ही। मसूरी पूर्व विधायक दिलीप लहरिया अउ छत्तीसगढ़ शासन मछुआ कल्याण बोर्ड के उपाध्यक्ष राजेंद्र धीवर, किसान कांग्रेस सीपत के ब्लॉक अध्यक्ष प्रमोद जायसवाल ह बताइस के ए अभियान ले राहुल गांधी देश ल एकता के सूत्र म पिरोवत हे। सीपत ब्लॉक में मसूरी विधानसभा के अंतर्गत ब्लॉक किसान कांग्रेस की बैठक हुई। प्रदेश कांग्रेस कमेटी के अध्यक्ष माननीय मोहन मरकाम जी और इस प्रदेश के मुखिया माननीय मुख्यमंत्री भूपेश बघेल जी के आह्वान पर, पूरे अखिल भारतीय कांग्रेस कमेटी के निर्देश पर हाथ से हाथ जोड़ो पदयात्रा जो 26 जनवरी से पूरे जिले में, बिलासपुर जिले में निकल रही है, उसकी तैयारी के संबंध में हम सब यहाँ आए थे। हम लोग किसान भाइयों को भी आमंत्रित करने आए थे और जो हमारे प्रदेश की सरकार की योजनाएं हैं, भूपेश बघेल की सरकार की योजना, जो जनहित की योजनाएं हैं, उसका संदेश भी हम हर बूथ पर लेकर जाएंगे कि कांग्रेस पार्टी की 4 साल की जो सरकार है, उसने जनहित के कौन-कौन से काम किए हैं। हम राहुल गांधी जी की पदयात्रा, जो भारत जोड़ो पदयात्रा है, उनका भी संदेश लेकर हर बूथ पर जाएंगे और कांग्रेस पार्टी के इतिहास और कांग्रेस पार्टी के बलिदान और कांग्रेस पार्टी जो शहीदों की पार्टी रही है। हाथ जोड़ना ये है कि हम लोग दिल से दिल मिला करके चल रहे हैं। जो भारत का एकता है, उसको बनाने के लिए हम लोग हाथ जोड़ रहे हैं। आज का बैठक का उद्देश्य है कि आज प्रथम बैठक था हम लोगों का और किसानों को जोड़ने के लिए ये बैठक रखा गया है। और हमारा जो हाथ से हाथ जोड़ो जो पद यात्रा चलने वाला है, उसमें किसानों को आह्वान करने के लिए।